तक हमारा जागे में देरी हो गई, बस जल्दी जल्दी बहार देना तो वो खाती जौन ना दीदी जी बिरदांग लगाएं कि अब का हम कहीं काले। अरे मैं अरे जोने कुल अच्छनी के मुंह देख ले नीनू रानी के काहे ते आगा पड़ जलिस रे। ई कौन बेरा हरे झाड़ू लगावे के किरण है कहां आ गेल रे। दीदी रतिया के बर्तन मांजत ना देरी हो। तोरा जाड़ लागत ढेर तोरा जाड़ लागत रे। जाड़ लागत तोरा हैं हमने के जाड़ ना लागेला। भतार के तो चबाइए गोलू का सोचताड़ू कि मैं मौगिन का राण बना दी फाइल से रहबू राज करबू। दीदी हम जानबूझ के ऐसे कइले बानी, जान बुझ के कइले बानी। ओलू ते कुछ छुछुना नानु बियलू आ भगवान छीनियो लेलन हैं। तो अपने माई के पेटे में ले कुल लक्षण रहिस का रे हैं। ना दीदी ऐसे मत कहीं, ना दीदी ऐसे मत कहीं कैसे कहीं। ओ भी ई कौन बेरा झाड़ू लगावे करे। ए बार हम चाह नु पीही ना हैं। अभी झाड़ू लगाबी तो कब आगे जोरबी तू बता तो हमरा के कब जोरबी। घर में खाली करो के कर हाथ कइले बे दुखाता तोर हैं दुखाता रे। कुल लक्षण कती की जल्दी झाड़ू लग जाए के चाहिए। रानी विपत मरानी नु घर छोड़ के जल भागो तो नहीं के भतारे के जब चबागुल तो रहिए का गुल बरे केकरा पर जियत इस रे हैं। भगवान तोरा ने नु राणा मुसलमान तो भाग परा के बियाह क लेलिस। तोरा से तो कोनो बियाह हो ना करिस जेकरा से करबिस नु उहो मर बिला जाई उहो बिला जाई ओकरो के चबा दिस बीस रे कबो जीवन में सुहागिन काहे हो भौजी ई माने ई का करतौ ठीक करतौ हां ये पर चुप रही जावा रोवा जब के ठोके तेरा बीच में बोली ना माने हम बीच में बोलता एक तो काजन का करम कोली बेचारी त माने भैया के चल गुना ना करम उ कले बे पाप नु ऐसे त भोगत है काहे ना के टिक के चल फिर देख घर मांगे तनुरा कले मन तारा संग ऐसे हो जेता का करतौ माने इहे माना माने कोई बोली तो ऐसे ठीक लागी तारा बढ़िया करम क गइल बनी हमरा संग कबो ऐसा ना हो कि भगवान देखो तड़न और रोवा के त लागत नु के मतिए मार देले बिया अच्छी त बदला खिया देले। हां खूब नु चला जा चुप रहो हाथ में ना बोले के जल्दी से आगे जाके चाहे चूल्हा में इहे बहरी हम माने काहे ना बढ़िया तबे बहर आई तो लोग मन ना मार सकता हूं जाके खाद मार के आई खेत में ठीक बा। चुप रहो भौजी चुप रहो मत बबुआ जी मत हमारे में का गलती बा ना हुक्तार गलती नहीं के लोग सोच खाली खराब पड़ू ना बुझालो अपने से नहीं कि मैं अपन रउर भैया के जान से मर ले। हम तो खुद हमर खुद से आ गुजर गेल तो हम तो खुद हमरा के काहे हमनी के ना बुझाला बाकी का करू भौजाई हमर ऐसन बाड़ी नु तब के कर ले का कहल जाओ जाए तो चुप रहो। दुख देले बोल भगवान सहे खातिर सहबू सहन शक्ति बड़ी नु एक दिन खूब तू एक हो भगवान सबके एक जोड़ के चलो छोड़ बाहर मत रो मत चुप रहो बात है नु चुप रहो उठा रो मत चल आराम करो बाहर ही नु हो भातवा अभी भइल नहीं के अभी कच्चे बाटे। अरे चीर तो नहीं खेलागत एकदम एथू हो गइल बाटे बुझाता कि भीजल बा का। छोटकी धर आई का है जी दीदी बाप रे बाप काहे तना दिमाग भोरे भोरे मनु से सकल देखा के आ जातारा खराब क के ध देलस राड़ी। अच्छा महारानी जी पे आगे पड़ गई इनका बताव किरण फूट गइल आ फूटला बेरा झाड़ू मारती आ तू बताव आगे जोर के भातो बैठा देले बाड़ू तू ना रहबू त टाइम से घर में भोजन मिली और सुतला से फुर्सत मिली तब ना लुसुर आदमी में काम करें तो कुछ हो ना कोन तुमका के कुछ में घरा में भतार का त खाइए गइली तो अब उनकरो का कुछ मुंह रह के का करे सोचते नु कैसे लुसुर काम हमरा से काम ना करो ए संग उ बजे ना बाजी उ बजे सब करे के बाटे उनकर के बैठा कम खिया देब का आए कि ए बार तो अदन चढ़ाइयो त नी भातो बना दे दी काल से मिकुल करे वाला नहीं राखी जे जुगो बाटे उ करो देखो तनी जी काता ना एथी बिया मान बिया कपड़ा बाटे नु जेता ना पहले मैं धोआ लेवे के बा मैं फिचवावे के बा आ आगो ने बार मैं गोबरी करवावे के बा तब ओकरा के खाए देवे के बा। चोहानी घर में ताला मार दिए खाए ध के खाए कौन दी देवे है इतना हिक बर नहीं के दे पावर देवे के बा खाना बा हां बनते नु बा 12 बजे उठिए से त खाना बन जाई मिल जी टाइम पर कोना बजे 10 बजे उठ के झाड़ू मारती है। अरे ठीक बा झाड़ू मारत है 10 बजे तक माने जब जगलिए मरली और आदमी जागल उ हमर दाज करी कि बड़की दीदी सुतल बई त हमहु सुत रही उ राज ना चली
पछ लेके लड़े नहीं आगे पाछा बा ना आगे पागा हबा ना पीछे पागा हबा ना लोग ना लड़का ना बता रहे तो चलिए गोल भेजिए क्या तेलस ठंडा बबुरा लगता है, बीत ऐसा गिरी पता नहीं। तो मैंने कहाँ जी हम बताओ जा अपना तू कहाँ जी ता का करम घरा में का कहूं करम जास कहूं जैसे ओसे का घरा में का करम जान से मार देली भैया के जान से मार देली जब उहे नहीं कन तो उ रह के का करे जी हमने नहीं अनो सरनार मुंह से मात्र रही तदमी नु घर छोड़ के चल जेती जाए तना तने ना बर्दाश्त होई जो ऐसे मत कर जा हाँ। यहाँ तो तोहन जाने के कता ना पाप पड़े अगर हमनी संगे तारा संग ऐसे हो जाता तो तारा ठीक ए लगे चुप रही भरे भरे का जन का बोलता नहीं हमनी संगे तोहनी संगे मनता ये कुल मने बोलल जला ये कुल सोचतनी तो मैंने का करियो बताओ जाए खरी हम हेने आई, हेने आई, हेने और हेने आई। आगे आवेला ठीक बा का माने सुनिए ने हां हटता रहे ने ए तो भाई कने नु हां ओकरा पटिशन लेके मत बोली ठीक बा हम petition रोवा लेके- काज कुआर बानी बिगड़ जाई अब माई बाबू तो छोड़ के मर गुलन बचपने में आई हां बाकी एगो हम बात कहते तारे ना का तोहन कहत जानी जैसे कहबू जाऊ सही हम चलब लेकिन ओकर देखल नहीं खे जाता हमारा समझ के देखे का परी काहे ओकर दुखवा नहीं खे देखल जा आ जवान को भाई चल गइलन जी मर गइलन भाई के याद नहीं खे आवत माने भाई के याद के कर नहीं खे आवत माने त बताई। अजी मड़वा बाजी हम याद कइला ले हां निकली अपना जा लोटा धो के एक लोटा और पानी लेवा त तंडा लेके ओकर हम बाजी ना बात हो दा ना त सोच गमलावा धो के ले आवा। बड़ जेठ बाड़ू घर के ना बुझलू जैसे कहबू सबे चली लेकिन उनको के लेके चले के बनो काहे ना यदि गड़े सही कहता नहीं। गड़े मरवा निकली त ठीक रहल हटे हां ठीक बा हम जात हई लेकिन तनी हाथना एथी मत करो उनको पर आ जाई जाई ऊपर पर ध्यान मत दी जाई पढ़े लिखे के उम्र में ये कुल पे कहाँ जाने काहे बेटौआ ओकर पीछा बड़ी दुख देता तप लिख चित्त देता बदल नहीं रखिया दले हमनी का जाने हो? अपने पड़ते प्यार देखो ऐसे काम ना चली बताई एगो बात कहता ने ओकरा के ना होई तो घर से भगा दिहल जा बढ़िया रही आखिर का बिया तो एक आदमी के खुराकिए न खाती है आ वो घर से निकाल दिया जाए तो हमने के लोग लइका ना खोजे सो चोरी उरी को के इंजाम लगा दीजिए का छोरा तब का हां इहो सकता है हां अना तो कानून नहीं करत हां हां ऐसा अच्छा लक्षण लगा के निकाल दिहल जाए हां हां मेन बात ये बात अच्छा नौटावा हां हाँ, डाली पनिया तनी मुंडा ला ढेना अरे ना हो दिला दे हो जाई वहां खा के ना गईनी ना के खा ली हेलो हेलो गोड़ लागत तनी माई खुश रहा का समाचार का तरह के बताई अब मने रोई ल तब कहत नहीं बताव त रोव तारू गाव तारू अरे जौन होके के बा हो गइल बे में रोवे गावे के का बाटे रो के तू एथु कइल चाहत तारू का माई भगवान तो हमारा के दुख दइए देलन लेकिन ओकरो से तो बेसी हमरा के हमर गोतिनी दुख देता नी बेटी जान जा गोतिनी केहू के आज लेना भइल बड़ी सा ना होखिया सा ठीक न तू एगो काम कर तो के कुछ कहला के जरूरत नहीं के ठीक बा हम आ गइल बानी तू फोन रख कहा माई अरे तहरा के हम आवतनी हेलो हमरा के बतइले ना हो हेलो हेलो हम आ गइल बानी तारा गांव में उतर गइल बानी बस कुछ मिनट में आवेला बानी तारा घरे अइला के बाद का डिसाइड करे के बा हम आइब त खुदे तू कर तू हमरा के बतइले काहे ना हो हेलो माई बताओ हमरा के भी ना बतइले माई आवती आई लोग हमरा के तरीका से हमरा के वैसा ना हालत में देखे ले त अपने ओकर आंसू ना रुकेला हम तो बुझाते नहीं है कि हम का करी काले हाथ धोली बैसा टबारा आय घर के लक्ष्मी खदेरिए तले भाई शुरू के भातार के ऊपर पहुंचा के खदेर अब लक्ष्मी भगावल चाहते इस घर से दीदी हम जान के खलवाई के रौ हमरा के का चाहते इस रे आय हैदर दी ना दीदी हैदर दी बोल क्या चाहते हमारे पे का होतरू हैं देख तो इसको से छन कहीं। रो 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 के दिन रात हमने के गांव समाज यारा से में बतियाओ मुड़ी गिरावल चाहती है यारा से हैं यारा के फोन आई रहे ना करने ते के काले बतियाते बता त मर बोलते बतियाओ के करबे भाई हमर ऊ नहीं करनो लेकिन हमर माई बाबा हमारे रिश्तेदार ना तो मारा माई बाबू पूछत का ता ना तोर माई बाबू दे आलू बड़न हम नहीं के एकरा के लेके चल घर से बाहर चल तू लोग के दिमाग खराब बेटे का खबरदार है की बात से नजर उठा के देख दियलस त ठीक बाटे ना का समझल बारू जमने हमनी के जा समझल बड़ जा भागिन मेरा रुका बात ना चाहिए अजब पटिशन लेके लड़े नी का हैं बेटी घर में तोहनी के नरक में जगह
ना मिली पहले बता दे तनी सास बने के कोशिश मत कर सब ना भगवान देखता हूं कि के नरक में बैठे स्वर्ग में बैठे ए जे पता हमनी के माई नु कहानी के तनी के ए दीदी घर ले पिके हमनी के माई नु कबो आइल ना होई हमनी घरे लेकिन यहाँ के चल लेल बनी लाज नहीं खेलागत हम अपना बेटी के ना हम अपना बेटी के अभी के अभी ऐजा से ले जाता ले जा ले जा नहीं चाहत ले जा एक खातिर टुकी डरा वाला के ना काहे ना हमारे टांगा पर रहिया सा जन तू हो गइल बेटे ओकरा पर रहिया सा चल जे सा चरित्र रौरे रह मरवाया सा जा जा के हमरे दम से अजो आ के लड़ तनी लाज नहीं खेलागत कर दिन के लेखा ना रहेला ठीक ना आज भगवान ने तू कर दिया ना तो के जानता कि तोहरियो में पड़ जा यार बता कुआरे पर रख लो हम ऐसे क्या के पड़ा मत करता जी ऐसा लगा का हो गई ठीक बाटे अरे जब होके के तौन तक होइए गइल आ अपन हाथ में बाटे लेकिन ई कौन एथु कइले बाड़ी स अरे त का बताइबो जाओ ये फलाना ई तहर माई है सा काहे ना हमार माई पति चुके साथे चक पोस पाल के कोई काहे मारी सपटिया सा आज एकर मंगे उदास भइल काली हनी केना उदास हो जाई काहे के उदास जी रौरे हो जाओ कैसे तो ने बोला तो जो मारा के नहीं देखा तनी के लागम है बस भगवान की नजर में बाउर ना आगे का चाहिए अभी का अभी ले जाते हैं अपना बेटी के दूसर बियाह का के तनी के दिखाई देखी ठीक ना हेतना केहू के एथु नहीं कैसा है के ओतना हमर क्षमता बा ले जाके अपना बेटी के दूसर बियाह का के इनके देखाव तनी आगे ले जा रौरो खाइल बन रौरा हमर महतारी दाखिल बानी हम रौरा ले माफी मांगतई काहे त हमर भौजाई जवन करत है जे ठीक नहीं जा करत तो बेटा काहे त का रौरा पवित्रता का इनका पवित्रता हम समझतानी काहे तोहन लोग के ऐसे होई त ठीक लागी तोहर मम्मी होती कोई बोली तो कैसन लागी बताबो हैं चुप रही रउआ देखी हम एगो बात कहतनी रउआ कतो इनका के नहीं खेले के जाए के हम अतने कहतनी तो हमारा भौजी के हाथ अब हमारा हाथ में दे दे ना ना ये का कहत जी कौनो ठीक नहीं के आखिर यही खानदान के हवा बाबूआ जब ई इतना ऐसे कह देली से हमारा बेटी के हैसन हालत में त तू काम कर सकत रहा हमार अरे दिमाग में कुछ भर गइल बा हमार बेटी ही है सब दुनिया ऐसे तोरा काच कुआर बानी आई है कि बुझावा बानी ना देखी मम्मी जी हमारे पर विश्वास करी काहे तो भाभियो ले पूछ ली बबुआ जी पूछ ली। हमेशा हमार व्यवहार में इन लोग के व्यवहार में का अंतर बा जाय दी बबुआ जी ई लोग सही कहता रौरा के हमेशा हम देवर के नजर से देखले बनी रौरा अपन भैया के जगह ना मत मौजी, तो ली देखो हमारा घर के तू अमानत हो हम कहीं जाए ना दे हमारे पर विश्वास कर मम्मी जी माने ये सुब्रहीम बबुआ जी ठीक कहतनी हाँ भौजी तो लोग चुप रह जा काहे तो भौजाई हो जा भौजाई निहार रह जा मातारी बने की कोशिश मत करो जा इनकर जिंदगी हमारा पार करे के बा हम कैसे लगाइम का करम हम नु जाना तनी अपन घर की इज्जत हम अपना घर ही रखल चाहतनी ठीक है कहतनी कर ले रे का कहतनी दुआरी पर से बियाह करम के मंदिर में से बोली रावा अब जब बबुआ तैयार बाड़न हाँ हम तो तैयार हम तो ये कहब कि यही लतारे मांग भर दे बबुआ अब बाकी हमारा बेटी के कोनो दुख तकलीफ ना होके के चाहिए न तो दुनिया में की तो हमारी बेटी रही की तो हम रहब कोनो दुख तकलीफ ठीक है रावा कहतनी हां दीदी जाय दी हमनियो के देवर गुजरल बाड़न एक चलते हमनियो के ऊपर का बीता तब हमनी के जानते जाय इतना पढ़ल लिखल एगो बात सुन ले जा बुची हमार बेटी नियर बाड़ू जा ठीक ना खीस पीस में तू का बोललू हम का बोलली अब ए बात के लेके नहीं ढोवे के हम मानता नहीं कि टोला महला गांव नगर के ताना मारला से तू लोग ई बात बोलत रहलू जा हम समझाता नहीं हमके ना समझ में आइला तो कोनो बात बोले से पहले सोच समझ लिहल जाला ठीक ना उहे राय से कहल तू जा कि अपन बेटी आके ले जा जन्मैले बनी हम समझतनी कि हमारा बेटी के करेजा पक्का गुजरत ताटे तो सब दुनिया छोड़ दी हम ना छोड़ सके बस अतने मम्मी जी। हमारा हाथ में हाथ दे दी अपना हमनी के बस ना बुझाइला हमनी के नादान ठीक बा। बनी जा हाथ में तो हाथ दे तनी लेकिन हमारे बेटी के ऊपर एगो हेती चुकी खुरोच हम ना आवे के वादा करते चाहिए रहो अगर आ गई कभी भी आंसू ना तारा आवे मुंह ले मुंह देखम मुंह ले सुनी रावा नु एगो काम करी मम्मी जी बेटी के घरे रहो ले जाई पहना के ओढ़ा के और शंकर जी के मंदिर में लेके आई कहे से हम चाहतनी कि भगवान के सामने बियाह हो दोनों जना के ठीक बा लिया जाई रावा ठीक बाटे चली ठीक बा प्रणाम। बबुआ ठीक बा चली हम मरिया जाय दी गलती सही के होत मत रहेला। जनों के जाय दुआरी अपने छोड़ के आए दीदी फिर पहले के तरह हो जाए ना कितना अच्छा लगी कैसे कि हर लड़की के जानते शौक हम रहेला कि स्वार्थ शौक में बहल गुरे जे कैसे गांव घर ताना मारत रहे कैसन आइल पाँव धरते मरद के चबा गई तो बता उरे आदमी बोलबे न करी